मोहन शमशेरं गयु गाडी जिमि बानं गयु। मेसिन चले यानाः कलघरं लं सुइगु ज्या याःपिं जिमि पासा खलः धाइ का। दत धाः, जिं थौं हे राजीनामा यानाबी, जितः चाहिँ थ्व जागिर नयाच्वनेमाः जरुरत मरु। शनिबार अथवा बिराखुन्हु बाहेक जि सुटिङय् वये फइ मखु। गन गन नेवाःतय् बस्ती दु, व 1 घण्टा ला शून्य जुइगु का। जि छुं नं प्याखनय् म्हिता बी माल धाःसा 1000 रोसना बीगु ला खः हे मखु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्वजलपा। नेपाः च्यानलया प्रस्तुति जिगु बाखं, अंग्रेजी माइ स्टोरी। मचांनिसें थौं तकया जिगु जीवनया बाखंत कनेगु ज्याझ्वलय् जितः नं थःगु बाखं कनेत नेपाः च्यानलं छिकपिनि न्ह्यःने जितः न्ह्यब्वः वःगु दु। दकलय् न्हापां नेपाः च्यानलयात सुभाय् देछाये। अले मनंतय्क जिगु खँ न्यनेत छिकपिं च्वनादीपिं स्वकुमि, सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं जिं दकलय् न्हापां सुभाय् निं देछाये। थःगु मुंवंगु ईयात जिगु खँ न्यनेत च्यूताः मतसे थन झायादिल। जिगु बाखं कनेबलय् आः लगभग लगभग जि आः नेपाल सरकारया कथं ला ज्येष्ठ नागरिक जुइ धुन। आः मिस्तय्गु उमेर व मिजंतय्गु आय् न्यने मते धाइ। तर मिजं खयाः नं जिं नं भतिभति आः ज्येष्ठ नागरिक धाये धुंकूसेंलि जि गुलि वर्ष थ्यन धकाः धयाबलय् छिकपिन्सं अनुमान यानादिसँ। सुनानं बुरा धाइगु जितः मयः। सायद छिकपिन्त नं मयः जुइ। जितः नं मयः नि बुरा धायेगु। मदन कृष्णं धाःथें छगः निगः स्यंके आः नं वनी स्व थन उ। हला? अय्जूगुलिं जिं थःगु बाखं कनेगु टाइमय् दकलय् न्हापां मचांनिसें जि बू गन धायेत ला जिपिं यलया इलने अथवा नागबहाःया जिमिगु पुर्खा धाइ। अले ख्वपया गोल्डन गेट, अथे न्येन्यापा झ्याः दरबार, अथे थीथी दय्केगु कालीगढया रूपय् जिगु पुस्ता, जिमिगु पुस्ता यलं आः थें येँ यल जुइगु सुविधा मदु धायेबलय् कालीगढया रूपय् अन हे च्वनाः ज्या यायेमाः। अले लां लां दँ दँ तक अन हे च्वनीगु अवस्था जुयाच्वनी। व दय्के धुंकाः जुजुं जिमिगु पुस्तायात अले ज्याया कदर स्वरूपं जुइमा अथवा छु खः उ टाइमय् मल्ल जुजुं जिमिगु पुस्तायात चाहिँ च्वनीगु थाय् थौंकन्हय्या दत्तात्रेय धाइ, वडा नम्बर 4 तसपालं च्वय् अन दीपंकर बुद्धया विहार दु। जिमिगु विहारया नां प्रसन्नशील महाविहार। तर खय्त ला जिमिगु मू विहार गोल्डन टेम्पल, यलया हिरण्यवर्ण महाविहार खः। जिमिगु द्युद्यः थौं तक नं अन हे दनि। जिपिं द्युद्यःके वनीबलय् थौं तक नं यलय् व हिरण्यवर्ण महाविहारय् वनीगु यानाच्वनातिनि। अले इतिहासय् जिपिं चाहिँ ख्वपय् गय् थ्यन, गथे थ्यन धकाः धयागु पति आः वयाः न्यना थय्क सीकेबलय् थ्व छता निता खँ जिं स्यूगु जुल। आः जि बूगु ख्वपय् बू ला येँ बू ला जिमि मांनं द धाइ मखु। जि 2014 साल म्हसिं 6 गते शुक्रबार, अथे धकाः धयागु 1957 नोभेम्बर 11य् जि बू। अले जिं स्यूकथं ख्वपय् च्वंगु जिमिगु छेँ। जिं निकः छकः न्यासि वनाः ख्वपय् वनागु दुसा छकः जिमिके जिपिं चाहिँ भतिचा तःज्वःपिं सिक्क यक्व हे जहान दुगु परिवार का। व जूनिंतिं जिमिके न्हापा लरी दु, अले बानं गइगु, मोहन शमशेरं गइगु गाडी जिमि बानं गइगु। मोहन शमशेर नाप छु ज्या सम्बन्ध जुल जिं मस्यू। सुशील शमशेर बाया पासा खः। आः व छु छु कारणं यानाः। अले निकः जि ख्वपय् वनागु दु, अनं लिपा छुं नं ब्याहा व्रत बन्द, जिमि थःथितिया ब्याहा व्रत बन्द थया जू बाहेकं जि चा काटाय् यायेत जिमि पुर्खाया छेँ ख्वपय् चाहिँ वनागु मरु का। आः जिमित त्वालय् फुक्कसियां तःज्वःपिं धाइ, खः नं खः। न्हि सुथय् छसा जा थुइबलय् 20 मुना, 25 मुना जाकेया जा थुइमाः धाइ का। निम्हय्स्यां व फुसि, निम्हय्स्यां ज्वनाः भुतुलिइ तयेमाः। हला, तरकारी ताइपिं जिमि काकीपिं अथवा छु जस्तो जिं खनागु मचाबलय् स्यू खँ। अले बुँ ला जिमि सलंसः रोपनी हे, पी हे जग्गा जमिन दु। अले उबलय् चाहिँ गय् धाःसा जाकि पी वइ, अला पी वइ, जिमि ला व तुयु जाकि ला मिया नये, हाकु जाकि हे दच्छि नयेत गाः। तर हाकु जाकि धाल कि जितः ख्वाः हे हाकु हे वइगु दु नि, मचांनिसें यः हे मयः जितः व हाकु जाकि। हाकु जाकि धकाः धइगु ला स्यू जुइ नि, स्वकुमि भाजु मय्जुपिं। आः थौंकन्हय् हकुवा धाइ, दकलय् थिके वये जाकि जुइ धुंकल, उबलय् दकलय् दंगु जाकि का। अले व हाकु जाकि जितः व जा थुइबलय् भचा स्मेल नइ, व चाहिँ उसिना जाकि थुइ नि, हो, उसिना जाकि थुइ थें भचा नवयात यः हे मयः का। अले जिमि मां नं व लिक्क च्वंम्ह काकी छम्हय्सिथाय् वया तुयु जाकि, हाकु जाकि वइत बियाः तुयु जाकि कयाः जितः जा नयेकी का। अले जिगु परिवारय् दकलय् चिधिकःम्ह काय् का जि, काय्। जिमि न्हय्म्ह दाजुकिजा, अले केहेँ छम्ह। जिमि च्याम्ह परिवार का। हला, जिमि च्याम्ह परिवार। अले जि दकलय् कान्छाम्ह, दकलय् तःधिकःम्ह जिमि दाजु आनन्दमान शाक्य, वय्कः प्रोफेसर जोग्राफीलय्। अले माइला जिमि दाजु चाहिँ बौयु हे अथे यानाः लुँ पसलय् च्वनी। साइँला अडिटर, महालेखा परीक्षकया जागिर। अले वयां काइँला, काइँलाम्ह पति फुड टेक्नोलोजिस्ट, उकिं नं मिट स्पेसलिस्ट, वयां क्वय्म्ह मेकानिकल इन्जिनियर, वयां क्वय्म्ह सिभिल इन्जिनियर, वयां क्वय्म्ह जि ब्याङ्कर का। तर जिमित गुलि नं आखः ब्वंकल फुक्क चाहिँ जिमि बौनं साइत ल्हाः ज्वनाः आखः छगः च्वकू जिं मस्यू का। व फुक्क जिमि दाजुं हे ज्या याइ का, दाजु। जिमि तःधिकःम्ह दाजु, बौया बौ का जिमि। गन ब्वंकेगु, छु ब्वंकेगु, छु सब्जेक्ट ब्वंकेगु, छु याइ, छु याइ, छु याइ। जि कान्छाम्ह जुयाः मचांनिसें भचा न्यासि चाय्काः तयातःगु खः का जितः। मखु ला, बांमलाक गुबलें पुंका तयातःगु मदु जितः। व छाय् बांमलाक पुंका धाःसा जिमि मां सुचि काः का। यलय् नःबहिलय् जिमि पाजुपिं, जिमि पाजुपिं धकाः धयागु पति जिं ला ख्वाः खं हे मखं पाजुपिं ला का ला। वज्रमान धकाः धयागु जक न्यना। यलय् अथवा येँ स्वनिगलय् दकलय् न्हापां मेसिन चले यानाः कलघरं लं सुइगु ज्या याःपिं जिमि पाजु खलः धाइ का। उकी नं छगू कहानी जिमि मांनं कना तयातःगु दु। गय् जुल का धाःसा न्हापा ला ल्हातं सुइगु लं फुक्कं, फुक्कं ल्हातं सुइमाः। अले दरबारय् रानीपिनिगु लं सुइगु। अय् न्यनाकथं चाहिँ लैनचौरय् धासें ला इन्डियन एम्बेसी का व। इन्डियन एम्बेसीलय् वसः सुइगु वसः तःवन खनी बाज्यां, जिमि पाजु बाज्यां। अले अन तःवंगु अवस्थाय् सुथय् न्हापां, आः न्ह्याबलें तःवइगु कथं गाडा नं मपं, दुने नं मपं, सुनानं मपं, दुने चाहिँ सुथय् न्हापां दनाः न्यासि वंम्ह पति आः गुलि बजे, 7 बजे, 8 बजे गुलि थ्यने जुइ का, मखु ला। अले थ्यन, अन थ्यंबलय् दुने सुं नं मदु, छगः ब्रिफकेस, आः छने बाकसय् धाःगु दु, ब्रिफकेस जुइ, ब्रिफकेस तन्न धिबा दु, ब्रिफकेस खनाखिना जिमि बाज्यायात अप्ठ्यारो जुल। आः लं अन त्वःताः ल्याहां वये, सुनानं व धिबा खुयायंकल धाःसा एउटा सुचिकार भित्र पस्याः छ, यसले लग्यो होला धकाः धाइ जुल धकाः। आः च्वनाच्वनी नं व च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं न्हिच्छि हे बित खनी। न्हिच्छि बियाः साँझ जूबलय् बल्ल अनिपिं इन्डियन एम्बेसडरया अफिसियलत दुहां वयाः चाहिँ खन। छाय् का, ओहो, छाय् छं न्हाचः सुथय् वइम्ह थय् धिबा तयाः न जि पिहां वनी, न दुहां वनी, थ्व जुल धकाः इमि छु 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 खँ ल्हात। अले लिपा चाहिँ जिमि बाज्यायात कलकत्ताया ऱ्याङ्किन कम्पनीलय् लं सुइगु, मखु ला, न्हूकथं लं सुइगु चाहिँ दच्छि कि निदँ तकया पति ट्रेनिङ छ्वयाबिल खनी का। अले अन हे ट्रेनिङ सिधय्काः व हे कम्पनी लं सुइगु मेसिन छगः नापं चाहिँ प्रेजेन्ट बिया हयाः हःगु जुयाः चाहिँ सम्भवतः, मखु ला, जिमिसं स्यूकथं जिमि पाजु बाज्या, पाजु खलः दकलय् न्हापां कलघरं लं सुइगु ज्या याःगु जुयाः जिमि मां नं सुचिका सः का। अय्जुयाः जिमिथाय् छेँय् गुलि नं जिमि मां वये धुंकाः मिस्तय्त, मिजंतय्त, मस्तय्त क्वःतंनिसें कयाः फुक्क हे सुइगु ज्या जिमि मांयागु का। अय्जुयाः अले फुक्कसियां त्वालय् नं लं सुइकः वइगु, चापा चिपाया लं थय्क थुइक यानाः जितः न्ह्याबलें बांलाक लं फिकाः तयातइ का। आः कान्छाम्ह धासें ला स्वाभाविक अथे नं जुल। उकिं नं न्हय्म्ह न्हय्म्ह दाजुकिजाया, अले केहेँ छम्ह दनि हाकनं, जि स्वयाः नं न्यासि चाःम्ह पति केहेँ छम्ह दनि का। याकः म्ह्याय् नि, जिमि ओन्ली वान व। अय्न्यागु निस्तां हुर्के जुल। अले जिगु लाइफय् चाहिँ जिमि फुक्क हे चाहिँ शिक्षित जुयाच्वंगु जुयाः बाः चाहिँ उलय्निसें रानात नाप सम्बन्ध जूगु, अले बखुं लहिउ, बतैं लहिउ, क्यानरी लहिउ, किचा लहिउ, सोख हे छगू का जिमि बाःया। मखु ला? मतलब मदु, छाय्धाःसा बौनं यथेष्ट कमाइ थकू दया दु, ज्यासः दु, मखु ला, लुँ पसः दु, दकलय् सकलय् चले जू लुँ पसः दु। वइत मेगु थःपिन्सं मेगु छु दय्केमाः धकाः धयागु दु मखु, दुगुलिं हे लाल काःसां गाः का जिमि बाःयात। मखु ला, आः धाइगु न्यनाः चाहिँ रानातय् टाइमय् मोटरसाइकल गय् जुइम्ह छिमि बाः धाइगु का जितः जिमि मांनं। कम्मपति ला छिमि बाः गन गन जुइ धाइ। अय्‌जूगु हिसाबं जुयाः जिमिगु परिवारय् दुने फुक्क हे चाहिँ जिपिं चाहिँ ज्याकःमित धायेमाल मखु ला, कालिगढय् खःसां नं, तर जिमिगु परिवार छगू चाहिँ कालिगढय् मजुसे फुक्कले चाहिँ छु धाःसा ब्वनी ब्वनीबलय् जक जुल। जिं न्हाचः नं धाये धुन, जिमि दाजु त ज्योग्राफीम्ह प्रोफेसर मखु ला, माइला थःगु हे ज्या यात, साइना यात, civil engineer, mechanical engineer, food technologist मखु ला। अले जिमि दाजुया चाहिँ जितः डाक्टर यायेगुपट्टि खुब इच्छा का। बौइत ला मतलब हे मरु, फुक्कं स्वये जिमि दाजु हे खः मखु ला। तर जि चाहिँ गय् धकाः धाःसा भतिचा मोडरेट का ब्वनीबलय्। जिमि दाइ ज्या च्वय् फुक्क हे ब्वना, फुक्क हे चाहिँ इन्टेलेक्चुअल ब्वनीबलय् सार्प दु। जि छम्ह भतिचा मोडरेट का, हाइ नं मखु, लो नं मखु का। अले एसएलसी 28 सालय् एसएलसी पास याना, महेन्द्र सिंहया साल का नि। टेस्ट जाँच बियाबलय् कन्या मन्दिरया स्कुल केदारनाथ न्यौपाने सिना जाँच पोस्टपोन जुल। एसएलसी फाइनल बियाबलय् महेन्द्र सिना खुन्हु पोस्टपोन जुल का। स्वइसँ। महेन्द्र सिंहया खुन्हु बिदा ब्यूगु दु का। एसएलसी जाँच बिया। जाँच बियाबलय् चाहिँ जि उबलय् गय् धाःसा ब्वनीबलय् नं कमजोर। जाँचय् पास जुइगु खःम्ह थुलि जुयाः जि सिकिस्त बिरामी जुल का जाँचय्। व जाँच बी न्ह्यः जिं जाँच बी वने फइगु स्थिति हे मन्त का। स्थिति हे मन्त, दाजुपिं छ्वया, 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 छ्वया जुल। अले उबलय् कम्पाउन्डर क्यनीगु धकाः इन्द्रप्रसाद धकाः धइम्ह कम्पाउन्डर सिक्क नांजाःम्ह पति, वय्‌कलं मदये धुंकल। येँ जिमिथाय् क्यन, इन्जेक्सन छु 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 इन्जेक्सन बिया वया। फाइनल जाँच खुन्हु महेन्द्र सी धुंकाः खुन्हु लिपा जाँच बी वनाबलय् जिमि दाजुं जितः ल्हाः ज्वनाः यंकाः परोपकारय्, व चाहिँ सेन्टर लाः अन तयाबिल का मखु ला। हिसाबया जाँच खुन्हु का। अले हिसाबय् चाहिँ 2028 सालय् नयाँ शिक्षा योजना धकाः जस्तै लक्ष्मण राजवंशीपिसं चाहिँ न्हू किसिमं चाहिँ अब्जेक्टिभ क्वेसन्सत मखु ला, न्हापा थें फुल च्वये माःगु क्वेसन्सत वः। जिं व क्वेसन ल्हातय् लाये साथ कि, क्वेसन ख्वारर स्वये साथ कि ला, जिगु ज्वर हे तनावंगु। थुलि अःपु ताल कि व क्वेसन, थुलि अःपु ताल कि, थुलि अःपु ताल कि, 2 घण्टा, 1.5 घण्टा, 1.75 घण्टा भित्र जिं क्वेसन फुक्क सिधय्‌का का। जिगु किसिमं सिधय्‌का। अले दकलय् अप्वः मार्क चाहिँ सायद चाहिँ एसएलसीलय् जिके व हे हिसाबय् वःगु जुइमाः का मखु ला। तर अथे खयाः नं थर्ड डिभिजनय् पास जुल का। थर्ड डिभिजनय् पास जुल का ला। दकलय् सकलय् मब्वनीम्ह धकाः तयेत पास का। अले पास जुसेंलि चाहिँ अले जिमि दाजुं का छं वना अन आनन्द कुथि वना फारम सफा कहिं बायोलोजी कयाः ब्वँ। बायोलोजी क धाल, ख्वाः खंक्वपट्टि खं धाइ, जि धाःसा बिसबिस जुइ। जि सिक्क हे ग्याः मखु ला, हिसाब नं बांलाक मोडरेट का, ब्वनेमाली धकाः। 8न्हु 10न्हु तक वं ख्वाः खंक्वपट्टि खं हये धुन ला धाइ, जिं नुम्वासें वनी। अले जिमि दाजुं, आः छं साइन्स ब्वना नइ मखुत, का नु धाल का। का नु धाल, गन नु धाल, गन नु धाल। दाजुया ल्यूल्यू, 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 ल्यूल्यू वना। नेपाल युथ कलेज धकाः दइ, सायद थौंकन्हय्‌पिन्सं मसी फु का, पकनाझोलय् थौंकन्हय् गु पिपुल्स क्याम्पस धकाः दु। अन सुथय् युवक माध्यमिक विद्यालय धकाः ब्वंकियु, मखु ला, न्हिनय् चाहिँ नेपाल युथ कलेज धकाः ब्वंकियु। अले अन ब्वना, अन का कमर्स ब्वँ छं धकाः धाल, कमर्स ब्वंकल का। व क्लासय्, ग्वःम्ह क्लासय्, क्लास दु स्यू ला, कमर्सय्। कमर्सय् जम्मा 11म्ह दु का। अले आर्ट्स नं अन हे ब्वंकियु का। आर्ट्सय् चाहिँ 25-30 जना दु का। झी कृष्ण मल्ल दु नि, थ्व नेपाली फिल्मय् कलाकार। व आर्ट्स, व हे स्कुलय्, व हे कलेजय् ब्वंम्ह पति, जिपिं चाहिँ कमर्सय्। अले न्हापा चाहिँ कोर्स गन्याः धकाः धाःसा इकोनोमिक्स, इंग्लिश, नेपाली, अले जियोग्राफी, व कम्बाइन ब्वंकीगु का। नापं तुं ब्वंकीगु जुयाः कृष्ण मल्ल नं नजिकम्ह पासा जुल का, आः तक नं पासा थें का। अय् किसिमं ब्वना मखु ला। अले न्हापाया नेपाल युथ कलेज व पब्लिक कमर्स कलेज धोबीचौर जोइन जुयाः आः थौंकन्हय् पब्लिक युथ जूगु का। अय् यानाः कमर्स ब्वना, हला, कमर्स ब्वना, कमर्स अले का, अले उबलय् उबलय् छु धाइ धकाः धाःसा, केटी बिग्रियो नर्सले, केटा बिग्रियो कमरसले धाइगु का। कमर्स धाइ मखु, कमरस, रस हे मरु का उबलय्। या कमर्स धकाः धाइगु, कम हे जक ब्वनीगु न्हापा, कि साइन्स हे ब्वनी, कि आर्ट्स हे जक ब्वनी का। आर्ट्स लिपा ला युनिभर्सिटी न्हापा ब्वनाबलय् फुक्कसिगु थःथःगु एमए ब्वनीगु, जस्तै टिचन कलेजय् एमए ब्वनीगु दु, युनिभर्सिटी कीर्तिपुरय् एमए ब्वनीगु दु, मखु ला। कमर्सया मरु, थःगु फ्याकल्टी धकाः धयागु हे मरु। व युनिभर्सिटी एमकम ब्वनाच्वनागु टाइमय् गुबलें व इकोनोमिक्स क्लास सिधय्के मानि, इपिं सिधय्का वल कि व दुहां वनाः जिपिं ब्वनीगु का। टिचर नं पियाच्वनी, इपिं पिहां वइ र अन वनाः ब्वंका वनी। अज्याःगु स्टाइलं चाहिँ जिगु चाहिँ शिक्षा चाहिँ प्राप्त याना मखु ला। अले जिगु दाज्यू न्हाचः नं धयाके जिपिं चाहिँ छु धाःसा यक्व हे जग्गा जमिन दयाः नं मखु ला, त परिवार नं व हे अनुसारं दुपिं जुयाः चाहिँ छुटे, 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 छुटे जुइ धुंकाः चाहिँ टुक्रा, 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 टुक्रा जुया वंबलय् चाहिँ डिभाइड जुया वंका दु नि। व्यवसाय नं डिभाइड जुल, व नं डिभाइड जूबलय् चाहिँ, तर जिपिं चाहिँ न्हाचः नं जिं धइने थका स्वकुमि भाजु मय्जुपिं, जिगु परिवारय् जिमि न्हय्म्ह दाजुकिजा, जिमि माइलाम्ह दाजु छम्ह बाहेकं चाहिँ फुक्कस्यां चाहिँ ब्वन मखु ला, फुक्क हे पिने ब्वं वन, गुम्हं डेनमार्क ब्वं वन, गुम्हं गन ब्वं वन, गुम्हं गन ब्वं वन, गुम्हं रसिया ब्वं वन, गुम्हं युगोस्लाभिया ब्वं वन मखु ला। जि हे छम्ह जक थन थथे जुया च्वनाच्वनाम्ह पति का। हला? अले जि फुक्क जुया लास्टय् जि ब्याङ्कर का। अले ब्याङ्कर गय् जुया जुल? 2034 सालय् थन 2034 सालय् युनिभर्सिटी आखः ब्वनाच्वनाच्वनागु टाइमय् व क्लास सिधइ र जिपिं दुहां वने धकाः जुया ग्राउन्डय् पत्रिका स्वयाच्वनाच्वनागु गोरखापत्र। मखु ला, गोरखापत्र स्वयाच्वनाच्वना नेपाल बैंकय् जि मखु, जि गुलि तक जक हुस्सुम्ह छुं हे मखु ला, उलिमछि ब्वना नं गुलि चाहिँ अब छु धाये वा, लप्सी डेट धाइ मखु ला, वान साइड। थेक स्वया नेपाल बैंकय् चाहिँ कर्मचारी आवश्यकता धकाः वल। नेपाल बैंकय् चाहिँ कर्मचारी आवश्यकता धकाः वल। मखु ला, थुलि गतेनिसें थुलि गते चाहिँ फारम भर्ना भरे या धकाः वल। अले जिपिं छम्ह निम्ह पासापिं, ए, नेपाल बैंकय् एप्लिकेसन तःवने धकाः धया तःवना का, तया तःवना। जाँच बिया, पास जुल, मखु ला। अले इन्टरभ्यू नं बी वना। इन्टरभ्यूलय् पास जुल, फेल जुल, मतलब हे मरु का। जितः जागिर नयेमाः वल, जिगु परिवार खये मखु, जिपिं जागिर तुरन्त हे जागिर नयेमाः। आः थें आःयागु सिचुएसनय् थज्याःगु किसिमया आवश्यकता जुया धुंकल कि न्हापा थें मखु, मखु ला। +2 सिधय् साथ कि हे छुं छुं ज्या ज्वनाः चाहिँ थःगु परिवारयात आर्थिक रूपं तिबः बीमाः अवस्था थौंकन्हय्‌पिं मस्तय्‌त जुया वल, मखु ला। न्हू न्हू टेक्नोलोजी किसिम। तर उ टाइमय् जिपिन्त चाहिँ अथे माः का, ब्वंतले ब्वँ। छेँया पीर कायेमाःगु पति मरु का। अले का स्वये का धया एप्लिकेसन बिया वल। गुलि लिपा जाँच बिया, जिं व जाँच बियागु नं ल्वःमने धुंकल, छुं नं व थथे चिकुलां चाहिँ छम्ह पिउन वया खामय् झितिकुति जुइ धुंकल का। छेँ मामां वया धकाः वया वल। थेक स्वयां ला का, छन्त चाहिँ छंगु जाँचय् पास जूगु निंतिं चाहिँ थ्व थ्व अछिनय् चाहिँ छन्त नियुक्ति पत्र काः वा धकाः धाल का। आ, नियुक्ति पत्र काः वा धाल। छेँय् जिं सुयातं धयागु नं मरु। हला, जिं जाँच बिया धकाः धयागु नं मरु। पासापिं लःलःलय् वनाः जाँच बिया। नियुक्ति पत्र काः वा धाल। अले नियुक्ति पत्र काः वःबलय् उ टाइमय् छगू गय् धाःसा निम्ह अफिसरतय्, नेपाल सरकारय् छुं नं चाहिँ अफिसरतय् डाइरेक्ट चाहिँ छगू सिफारिस पत्र माः का। म फलानालाई राम्ररी चिन्दछु, यसो, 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 यस्तो छ धकाः धयागु चाहिँ छगू जिमि दाजुया पासाके कया, आ, मेगु छगू गन काये? मखु ला, आ, फुक्कं मस्यूगु पति मखु। छम्ह पासां, हे, जिं कयाबी का धकाः धाल, वल। अले गन काये, गन काये धकाः, डाक्टर सानेभाइ डंगोल धकाः धइम्ह झी चाहिँ थेरवादीलय्, वय्‌कः वसपोल नं मन्त, थेरवादीलय् चाहिँ न्हापा राजदरबारय् का, राजदरबारय् विषय सम्बन्धी हे कयाः डक्टरेट याः। अय्‌जुया व राजदरबारया घटनात कयाः असिं यात जुइ अथवा छु छु जुयाः दरबारं वइत भचा, अले बेक्वय् मिखां स्वयेगु जुयाः जागिरं लिकया हल। अले वइगु पति राजदरबारया रेकर्ड विभागय् तयाः हल। जिं अले आः थें फोटोकपी यायेगु नं मरु, कपी तयेगु नं चलन मरु, गथे खः अथें तुं तयाबिया। जागिर नया, जितः ला नेपाल बैंकय्, तर जागिर नया गन धकाः धाल। भद्रपुर। आ, भद्रपुर धइगु गन? आ, भद्रपुर धइगु गन न्यना, नक्साय् ठ्याक्क स्वयाः मेची अञ्चल। जिं भद्रपुर धकाः धयागु नक्साय् जक क्यने सः का, जिन्दगी ला वनागु मरु। जिन्दगी पिहां वनागु धकाः धयागु आइकम ब्वनाच्वनाबलय्, व युथ कलेजय् ब्वनाच्वनाबलय् सोसियल टुर धकाः यंकी नि। अले उबलय् सोसियल टुर यंकाबलय् नं थन नं पोखरा, पोखरा पाल्पा, पाल्पां भैरवा, भैरवा, अले छु धाइ झी चाहिँ गोरखपुर, गोरखपुरं छु धाइ झी रक्सौल, रक्सौलं वीरगंज, वीरगंज काठमाडौं का। थज्याःगु टाइमय्, उ टाइमय्, अरे, जाथुया भाडा, डेक्ची, कसरी फुक्कं ज्वना जिना, घुन्टा ज्वना चाःहिउ जुयाच्वनागु का। गनं लजय् तःगु नं मखु, छुं नं मखु का। जाथुया नयेमाः। ए सर, छु याये धकाः जि भतिचा उबलय् चाहिँ हाकनं छु धाःसा, दाजु नं व हे कलेजय् खः। अले व अन च्वंपिं टिचर्सत फुक्क दाजुया पासा जूगुलिं चाहिँ, अले जितः भतिचा चाहिँ इमिसं गथे दाजुं जितः चाहिँ गाइडेन्स ल्यइ नि, ब्वःबियु, अथवा छुं खिचिक्क यात कि ब्वःबियु, अथवा छुं यात कि व चाहिँ मेमेपिं टिचर्सतय्सं नं व हे जितः व्यवहार याःगु। अय्जुयाः जिं आखः ब्वंसांनिसें कम्प्लिट मजूतले गुबलें छकः होमवर्क याउ धकाः धइगु तौफिक मनं, मखु ला, छेँय् होमवर्क याके छ्वइ। सुं मास्टरं छथु कथि दाब नये मनं, मखु ला, बेन्चय् दने मनं। गुबलें गुबलें पासापिनि सरलय् ला भतिचा र्‍यागिङ स्यागिङ याये वइ नि। व लःलःलय् लगे जुयाः, छुं जुयाः अन स्कुलय् गनं छुं जिं घटना के पार्टिसिपेसन जुल धाःसा, व अन टिचरसं, हेडमास्टरं नं छुं धाइ मखु, व क्लास टिचरं नं छुं धाइ मखु, छेँय् ल्हाः धायेमाल का सीके का। अले हनुमानजी, न्हापाया व काण्डय् ला छिकपिनि किजा नं दु का, उलि जक धायेमाः। अले जिं स्कुलय् धाइ मखु, छेँय् ल्हाः नल धकाः सीके का। दाइ जुल का। जिगु बेइज्जत याइम्ह छ, छु थालं जिं। आखिरय् माइनर ज्या जुयाच्वनी का, मखु ला, तर अथे छुं मजू। जिगु लाइफय् स्कुलय् चाहिँ गुबलें नं फेल मजू, मखु ला। गुबलें नं अथे चाहिँ अछि याये मनं का। लाइफ अथे न्ह्याना वनी। न्ह्याना वना चाहिँ नि जागिर नया खला, जागिर नये धुन, जिं न्हाचः धयाथें जागिर नये धुन। अले छेँय् बल्ल जिं धया का, जितः, जि ला जागिर जुल नि। आः जि चाहिँ वने ले कि मवने धकाः धया। मछि छं स्वया का धाल का जिमि दाजुं, मखु ला, जिं न्यनेगु हे जिमि दाजुपिंके खः। जिके ला थुं हे दु हे मखु, धिबा हे दु मखु। अले छं स्वया धाल, आः छं स्वया ले टिकट न्यायेत नं ध्यबा माल, दाजुपिंके हे काये माल, बौ नं ला बीगु खँ हे मखु, बौयात मतलब हे मरु। जम्मा उबलय् व मोरङ पशुपति धकाः धइगु नकतिनि नकतिनि सुरु जूगु। न्हापा चाहिँ काँक्राभिट्टा धकाः धइगु वनेत भद्रपुर चाहिँ दक्षिणपाखे मोरय् जुया वनेमाः। छन्हु मथ्यं, छन्हु यंकी मखु का। थन नं सुथय् 6 बजे चाहिँ छुटे जूगु गाडी जनकपुरय् यंकाः हल्ट याकी का। ओहो, जनकपुर थ्यंकाः नं छगू घटना जुल का जितः स्व। अले फुक्कसियां घुन्टा घन्टा नं दु, अन च्वंपिन्के ल ल, भोलि 4 बजे यहाँबाट छुट्छ, जो जहाँ गएर सुत्न गए पनि 4 बजे भन्दा अगाडि आउनुहोस् धाल। ल, घुन्टा सुन्टा भएको यहीँ सुत धाल का। जिन्दगी पिहां मवंम्ह मनू व कर्पिन्थाय् व अफिसय् द्यनीगु ला। ठ्याक्क लिपासिया होलिडे इन धकाः धइगु होटल छगू दु का। धिबा बिया छगू दया दु, जिके मखु ला, सत्या धिबा दया दु। उले सत्या। अन च्वना, आः थन थ्यंक वःसें नि, जानकी मन्दिर छकः स्वः मवनीगु ला का धकाः धया सिं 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 कहाँबाट जाने धकाः न्यना सिं सिं वना का। जानकी मन्दिर चाःहिला, दुहां वना, अन ला व प्यंगू ल्वखा दु, वथें वथें च्वनी। थय्‌क थिक चाःहिला। आः गु ल्वखां दुहां वनागु खः, उ ल्वखां पिहां वःसा धकाः जि थ्यनी मखु ला। माघया 5 गते का लुमंकातय्‌सं। 2034 साल माघ 5 गते पिहां वये धुन, लँ तनबा, आः चिकुलां तराई थासय् मत नं बांलाक दुगुपति मखु, घुम्ति, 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 मखु ला, अन ला व छाप्रो जस्ता दु, अज्याः न्यं जक। का आः जितः छु याये वा? आः जि गन व होटलय् गन विना, सुइके न्यनेगु? धिबां ठेक चाःहिका, का झुझुक जुइका, कुना छे छौ, रिक्सा वल का, कर्र, ट्रिन, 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 हे रिक्सा, रोको, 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 का धया। मलाई होटल होलिडे लिएर जाऊ धकाः धया। कितने पैसे लाग्छ? 1 रुपियाँ लिन्छु धाल का। एक फिजुक फिर्ना थें च्वं, च्वंते होटलय् थ्यंक बिल का। छर्काधाम खतम का। छर्काधाम खतम। अले ठुक्क थ्याक्क छकः स्वये म्वाःल जिं। सुइके न्यने म्वाःल। अन थाय् छु जू धकाः धाःसा भचा जि ग्यात का। मखु ला, न्हू थासय् अय्‌नं जागिर नवना। अले भद्रपुर कहाँबाट जाने का कन्डक्टर न्यने का। ल, भद्रपुर जाने चाहिँ काँक्राभिट्टा ओर्ल धाल का। काँक्राभिट्टा धइगु गन? जनकपुरं काँक्राभिट्टा तक वनेत झन्डै झन्डै ला 300-400 किलोमिटर वनेमानि। गन गन दिकल, यो कहाँ पुग्यो धकाः न्यनेगु का। न्यन्यं, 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 सुथय्‌सिया 10:30 बजे ति बिर्तामोड कुर्का बिल का। ल, ल, भद्रपुर जाने त ओर्ल, ओर्ल, ओर्ल धाल, घुन्टा सुन्टा नं वा, ख्वाराक वांछ्वये बिल, ठेक क्वहां वयाल। आः थें न्यागू बिर्तामोड ला गन खः धकाः वन। छाप्रो बाहेक छुं हे दु मखु। मखु ला, दकलय् सकलय् पक्कीगु छेँ धकाः जिं खनागु धकाः धयागु कांग्रेसया रामबाबु प्रसाई। गुम्हेसित इमि खनु पर्दय धाइ का इमि, इमि थःगु नां, ओरिजिनल नां। रामबाबु प्रसाई कोषाध्यक्ष नेपाली कांग्रेसया। दकलय् बल्लाःगु, माने बांलाःगु छेँ जस्तां तब्यतय्‌त तःखाःगु छेँ वये वये का, लिपा छेँ का, इमि छेँ का धया। आः गन वनेगु वा? उखे वनेगु ला, उखे वनेगु ला, स्व आः। गाडी ला जितः त्वःताः कांग्रेसयात तप्यंक उखे वने धुंकल। आः कहाँ जाने अब? आः कस्तो दिमाग लडायेमाः। मर्ता क्या नहीं करता। छगू ल्हातय् गुन्टा, छगू ल्हातय् मेगु ब्रिफकेस थें न्यागू, व दु का। आः गन वनेगु वा? गन वनेगु, गन वनेगु, गन वनेगु? लय्‌स्यूं छुं हे जू मरु। गां हे का व बिर्तामोड उ टाइमय्, 2034 साल मखु ला तक्क। अले पुलिस चौकी वना का जि। मखु ला, पुलिस चौकी वना का। आः मेगु ला उपाय ला दइ मखु। पुलिस चौकी नं अज्याःगु याका छाप का ठ्याक्क ठ्याक्क तयातःगु। पुलिस चौकी वना। "ए पुलिस दाइ, मलाई भद्रपुर जानुपर्ने, कसरी जाने भन्नु न।" "ल, भद्रपुर जाऊ, जाऊ, गइहाल्यो, त्यो बस जान लाग्यो, बस जान लाग्यो" धाल का। आः भद्रपुर गुलय् थ्यनी धइगु नं स्यू मखु। 22 किलोमिटर दु का नि बिर्तामोडं भद्रपुर तक। लाइफय् चाहिँ दु नि, छिं तक गजब जागिर नये धकाः वये धुन ला, छुं हे स्यू मखु, छुं छगू हे गनं वति याके तयेमाः, अन हे थल, अन तक हे मखु ला। अज्याःगुपट्टि चाहिँ न्यासि जुइम्ह मनू का, जुयाम्ह मनू धायेमाल का, मखु ला, फुक्कं बौपिनि, दाजुपिनिगु जिन्दगी फुक्कस्यां माया याइ का जितः, दाजुया पासापिसं नं माया याइ। फुक्कस्यां अय् तालं, गुन्दां स्वात्त च्वय् वांछ्वये बिल। जिगु ब्रिफकेस, व चाहिँ, व छु धाइ, सुटकेस चाहिँ न्याः वन, क्वात्त च्वय् वांछ्वये बिल। खा क्वचाय् याये थें याना यंकल, यंकल, ढाङ, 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 थ्यन, थ्यन, थ्यन। अले बैंक आयो भने, भद्रपुर बैंक आयो भने ओह्रालिदिनु है, नेपाल बैंक ओह्रालिदिनु धकाः धाल। अले उलि कता झन्डै झन्डै 1.25 घण्टा ति, 1 घण्टा ति लिपा वया, ल, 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 बैंक ओह्राल, बैंक ओह्राल धकाः ख्वारा खिरिक वया, अन ख्वात गएर झन् दुन। थेक स्वयेन नेपाल बैंक खंगु मखु का जिं ला। आः गन नेपाल बैंक माः वनी जिं। व ला वाणिज्य बैंक लानाच्वंच्वन। आः छु याये हाकनं? थेक स्वया, घडी स्वया, शुक्रबार 12 बजे जुइन। अन नं, अन मेगु उपाय चाहिँ गुलें गुलें गय् जुयाः सर्भाइभ जुइत मनूतय्सं गनं गनं दिमाग वइ जुयाच्वन का, मखु ला। अज्याःगु साइत चाहिँ जितः चाहिँ मजुइ माः, मखु ला। व अले रिक्साय् च्वना, रिक्साय् च्वना, का मलाई नेपाल बैंक ले चलो धकाः धया यंका। व बुराम्ह चाहिँ रिक्सा चाहिँ बुँया ड्यामं, ड्यामं, ड्यामं यंकल, यंकल। अले छगू ग्याःचिकु गय् जुइ धकाः धाल धाःसा तराईलय् थ्यने धुंकाः, इन्डिया बोर्डर उखे थ्यने धुंकाः कि लुटे याये, ठगे याये, व झीगु कन्सेप्ट हे का दु नि। झी गुबलें नं इन्डिया चाःहिउ वनीबलय् नं जब तक व इन्डिया नेपाल बोर्डर थ्यनी मखुनि नि, मखु ला, रक्सौलं वीरगञ्जया चाहिँ बोर्डर थ्यनी मखुले, उबलय् तक हे लुटे हिला, लाटे, मखु ला, झन् इमित क्यने थें। हो, जितः नं, "ए भैया, किधर ले जा रहे हो? नेपाल बैंक कहा हमको?" धकाः धया। "हाँ, नेपाल बैंक ही ले जा रहा हूँ" धकाः धया। दुने थ्यंक खनी का व नेपाल बैंकया थःगु छेँ। जब नेपाल बैंकया बोर्ड खन, अले चिनी सासः ल्हाना, हला, ए याना नेपाल जागिर नया। आः चुकलां वनाम्हपट्टि, गज्याःगु अनुभव धकाः धयागु। झीसं न्यनातयागु दु धकाः धाःसा, थन च्वंपिं नं चुकलां चाहिँ तराईलय् च्वंपिं तराईलय् वनीगु, चुकला छलय् यायेमाः धकाः। आः झी नं अन छु धाःसा द्वलंइ छपु ज्वना वनागु फाय् हो। अले दसना चिपलाः, चिचा बलाः, दसना छपा व द्वलंइ छपु ज्वना वनागु। झी वनागु दिं खुन्हु ला नेपाल बैंकय् तुं हे गेस्ट हाउसय् च्वना, निन्हु तक ला च्वना। स्वन्हु खुन्हु ला अले डेरा लुइका, डेरा नं गयाः वया रामबाबुया छेँ देसु बासा धकाः धयागु दु। देसु बासाय् च्वना 50 रुपियाँ महिनाया पुलाः। खाटा छगू जक न्ह्यंगु कोठा, इमि व कोठा च्वना पुजा कोठा कनी का। क्वय् पसः छगू दु। क्वय् पसलय् चाहिँ झी नेवाःतय् वया छगू पम्पया चाहिँ दु का। जिं न्यनाकथं झी शिवलाल श्रेष्ठ धकाः धइम्हपट्टि नगलय् बडी बिल्डर धाइम्हपट्टि वया दाजुया पसः खनी का व। अन दु। अले क्वय् चाहिँ सुं हे मरु, तले चाहिँ वाणिज्य बैंक, छगू कोठाय् वाणिज्य बैंक च्वनाच्वंगु दु, छगू कोठाय् कृषि विकास बैंक च्वनाच्वंगु दु, अले क्वय् मेगु तल्लाय् नेपाल बैंक च्वनाच्वंगु दु, बैंक हे बैंक जक खनी का। व रामबाबुपिनिगु चाहिँ कांग्रेसया छेँ का देसु बासा धकाः सायद त्रिभुवनी सालिक दु, त्रिभुवनी सालिक नापं तुं। अन च्वना बिदा याना। जब व कोठाय् वया द्यं वया रात काताय् मफु चिकु। खज्याः चिकुल, थज्याः चिकुल दि मुटुया कामय् जुइथें च्वं का, अले उल्टा याना का, द्वलंइ लाया दसना फाये का। स्वेटर नं फिना का। ओहो, जिन्दगीया अनुभव हे दनि, थ्व बाखं हे जुल ला, थ्व धकाः धया। कन्हय् खुन्हु सुथय् न्हापां काचा काचा वना 9 बजे अफिसय् वना इना, मलाई त यस्तो यस्तो भयो धकाः धया, पासापिन्त धया, त यहाँ त साह्रै मुटु काम्ने जाडो हुन्छ नि त यहाँ त। काठमाडौँमा जाडो हुने हात थिराउँछ, यहाँ थिराउँदैन, मुटु नै खान्छ नि धकाः धया। सिलः छपु न्याना हिला। तर अन पिने चाहिँ गजब छगू सम्मान दु का बैंकय् जागिर नइपिन्त। बैंकय्, पुलिसय्, मखु ला, गन गन नेपाल सरकारया, उलय् नेपाल सरकारय् जागिर नइपिन्त चाहिँ यक्व हे सम्मान दु का। आः उबलय् टाइमय् जम्मा ला गुलि 100, 100 ज्वना वनु, जितः सिलः न्यात ला जागिर ला महिना वनेमानि नि, ध्यबा कायेत ला, ध्यबा ला बी मखु। अले पासापिसं चाहिँ सिलः नं थिंका कयाबिल का। नवंथाय्, जानावंथाय् नं थिंका का। फुक्कं का, तलब वल कि बी याना। उलि चाहिँ फुक्कस्यां उलि विश्वास याः का। अले जागिर ला नये धुन, थुलि न्हिपिसि च्वन, चुकलां मखु ला, पुस वन, माघ वन, गन माघया 6 गते हाजिरी जुयाः मखु ला। वन, ठ्याक्क वन। लिपा 1 हप्ता ति लिपा ठ्याक्क सुका सुयां ला। जिगु छु पोस्ट धकाः बिचाः यानागु का जिं, जिं जागिर, जि गुलि हुस्सुम्ह धकाः धयागु। जि एम.कम ब्वनाच्वनाम्ह मनू नं अन उके नेपाल बैंकया कार्य सहायक धकाः धयागु जि चाहिँ अफिसर कार्यालय एसिस्टेन्ट म्यानेजर जुइका धकाः जागिर नइम्ह पतिका जि ला। व ला हेड एसिस्टेन्ट का लानाच्वंगु। हे, तेरिका थाय् वने हेड एसिस्टेन्ट, छेँ त्वःता वया थथे याना जागिर नये। अले थय्‌क मनय् मनय् न्ह्यातले नये माल कि वनीगु का, माल कि वनीगु का धकाः धया, मखु ला, वना। अले ज्या छुं हे मरु, ज्या छुं हे मरु। अफिसय् न्हिसि ज्या यात, मखु ला। अले गुम्हं अन भलिबल म्हितीगु दु, गुम्हं छु क्यारम बोर्ड म्हितीगु दु, अले न्ह्याबलें छुं हे म्हिती मखु भचा, फुक्कं तास म्हितः वनीगु का। जि ला तास नं म्हिते मसः। अले पिने च्वनाया छगू अनुभव कि तास म्हिते सय्‌केमाः कि अय्‌लाः त्वने सय्‌केमाः। मखु ला। अले फुक्क च्वनी, व अय्‌लाः नं त्वने सः नं मखु, मखु ला, अय्‌लाः ला त्वने मते नं जुल। थौंकन्हय् ला भचा भचा त्वना नि जिं याकनं। सितकं ला हानं व अय्‌लाः इलाः धकाः धयागु न्याना न्याना चाहिँ मत्वना का। सुनानं 1800, 1700 दुसा चाहिँ 100, 200 त्वना बी का। अय्‌ना बिते याना का लिपा बर्खा जुया वःलिसे ला चैत्र वैशाखं ला फात फात का दुने फिगु गु लं ला तिसि जुइक वइगु का। अले छाय् जिं धायेत नं छु धाःसा जागिरया सिलसिला जि वन। अले सुथय् अन च्वनीबलय् चाहिँ न्हिच्छि ला अफिसय् च्वंतले पंखाय् क्वय् च्वनी, मखु ला। च्वनी, बेला बेला पंखा वनी, हानं वइ, हानं वनी। शनिबार जुल कि सकसुल का। थःथाय् पंखा नं मरु, छुं नं मरु, गय् याना बिदा याये। खापा खिपा दाम दुम तित, मखु ला, क्वय् पाः छकू तक व खिउँ का। भचा ख्वाउँ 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 धाइगु का, अले व खिउँलि कि किजावलि। अय्‌ना लाइफ बिदा याना का ला। अले दच्छि ठ्याक्क च्वना, अले जितः आःतकं लुमंनि व उर्मिला दिदी धकाः धइम्ह यलय् झी थ्व वैद्य सिद्धि छु धाःम्ह वैद्य केहेँ खनी व। व उर्मिला दिदी छकः चाहिँ इन्सपेक्सन वइच्वंच्वं। अय्‌या शुद्ध चाहिँ श्रावण महिनाया गर्मीलय् गन गन चाःहिला वःगु का, अब इलाम सिलाम गन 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 चाःहिला त्वाक्क दुहां वल का। अले मस्तय् दुगु थेक स्वत, थ्व ख्वाः धकाः धयागु ला राखय् जू थें तक क्वानाच्वनी। उबलय् सिक्क तुइ का जि, तुइ बौचाय् धाइगु जितः ला मचाबलय्। मखु ला, तुइ बौचाय् धाइगु का। सिक्क तुइ ला ख्वाः खय् स्व, मस्त छेँ गन धाल, थें किलागलय् धकाः धया, मखु ला, थें थें धकाः धया। स्व, झी नेवाः मस्त थन थन थ्यंक वया, जागिर नं वया। साप दुःख सिला थें तान वःबलय्। अले स मोहनीबलय् थुसी वये, काठमाडौं वये, वये दिदी धकाः धया। वये दिदी धकाः धया। अले का वइबलय् जितः नापला धकाः धया। मोहनीबलय् वइबलय् छाय् नापला धाःगु धकाः उबलय् नं जिं नं हानं उलि हे मस्यूनि का। का, जितः सरुवा हुन पाउँ धकाः चिठी च्वँ धकाः वन। अले थे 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 सरुवा हुन धकाः माघं वन, माघय् सरुवा जुया वया कीर्तिपुर वइ का। जितः अन हे जागिर नये ममदय् धुंकूगु, हेड एसिस्टेन्ट मखु ला, हेड एसिस्टेन्ट नं जागिर नइच्वंच्वनी ला, जम्मा 330 तलब का, लिपा बढे जुया 450 थ्यन का। अले 2035, 36 सालय्, जिं 34 सालय् जागिर नये, 2 वर्ष लिपा अले अफिसरय् फाइट याना, अले अफिसरय् जि 36, 37 सालय् अफिसरय् जि जागिर नः वइगु ला। आः थ्व जिं फुक्क बाखं जूनि, जिगु बाखं जूनि, जिं जिन्दगीलय् छु छु घटनात घटे याना वना धकाः धयागु पति। अले कीर्तिपुरं जिं रिटेन पास याना, रिटेन पास जुइ साथ कि हे जितः एक्टिङ बिया भक्तपुर ब्रान्चय् छ्वयाबिल का। मखु ला। भक्तपुरय् जिगु लाइफ बदले जुल का। खय्‌त ला जिगु पुर्खा, जिगु छेँ दु, अन दु, मखु ला। तर अथे चाहिँ ल्याहां थाहां जुइगु का, छु च्वना वये मखु। 7 वर्ष, 6 वर्ष 11 महिना 26 दिन जिं भक्तपुरय् च्वना का। व भक्तपुरय् च्वना जिगु लाइफय् चाहिँ यक्व हे सय्‌का सीका का। मखु ला। अन वर्ल्ड बैंकया प्रोजेक्ट चले जुल, विभिन्न तालिम, वर्ल्ड बैंकया प्रोजेक्ट चले याना चाहिँ जिं चाहिँ फिलिपिन्सय् तालिम निसें कया, साउथ एसियन कन्ट्रिजत फुक्क वर्ल्ड बैंकया धिबा जि चाःहिउ खन का। आः वर्ल्ड बैंकय् उबलय् फुक्कस्यां जितः चाहिँ नेपाल बैंकय् यो दरबारको मान्छे धाइगु का। आः जितः छाय् दरबारको मान्छे धकाः धाःगु, जितः मतलब हे मरु का, मखु ला। जिं व गु जागिर नइबलय् राजदरबार रेकर्ड विभागया गु छगू सिफारिस पत्र दु नि, क्यारेक्टर सर्टिफिकेट धायेमाल नि। अले व ला फाइल, सुनां सुनां फाइल पुगल, व ला हरेक सियु चाहिँ सिटोल दइच्वंच्वनी, फाइल दइ। व पिकि सारकि न्ह्यःने व रेकर्ड विभागय् वइगु। यो दरबारको मान्छे धाइगु, दरबारको मान्छे। न दरबारय् ज्यू न बौ नं जागिर नःगु दु नेपाल सरकार, सेपां सरकारय्। बाज्यां चाहिँ छकः नःगु दु धाइ, कुमारी चोकय् 10 गः धिबा ला 15 गः धिबा, धिबा मिले मजुया, स्वन्हु तक ला छेँय् छ्वइ मखु। अय्‌जुया जिमि बाज्यां चाहिँ थ्याउ नं जागिर नइ ला धकाः मनया। अले बाज्यां चाहिँ येँ चाहिँ गु बस्ती बसाइरे जिमि येँ हुर्के जुल। अले भद्रपुरी विभिन्न थासय् बसाइ जूबलय् अन च्वनाच्वनाया दछि च्वनाया नं न्ह्यइपु हे जिन्दगी बिताये जुल का दु नि, थुलि टाइम दछि वने कि। अले व पासापिं ला फुक्क तास जक म्हितीपिं, गुम्हं गुम्हं तास मम्हितीपिं नं दु नि। अले व जि ला न्हूम्ह जुल। व पुलांपिन्सं जितः चाय्‌के यंकी, गला तपाईँलाई घुमाउन लैजान्छु धकाः धाइबा। अले शुक्रबार ला 12:30 बजे, 1 बजे छुट्टी। अले कहाँ घुम्न जाने धाल। भखन पख लैजान्छु धकाः। छथाय् छेँय् यंकीगु का, स्वये स्वये म्ह्याय् मस्त दु। अन अन, "ए आमाइ, कोठा खाली छ?" धकाः न्यनीगु का। थःत कोठा माःगु ला खः मखु, उइ म्ह्याय् सः माः। हरेक शुक्रबार गनं छु छेँय् स्वःगु, यो घरमा छ भने जाउँ, जाउँ, जाउँ धाइगु। आ, त नजाने, म त कोठा सता, जाउँ न, जाउँ। व पासापिन्सं द्यास्या हे हाकं नि धकाः धइपति चाहिँ, अथे चाय्‌कं मचाय्‌कं चाहिँ पासापिनि संगतय् हे लावनीगु दु नि। तर उ टाइमय् चाहिँ दु नि, जम्मा जितः चाहिँ 330 तलब, बेसिक पे 330, अले व घरभाडा 90 रुपियाँ, अले 64-65 रुपियाँ छु स्थानीय धकाः झीसं काठमाडौँम्ह मनू जुनि पिने स्थानीय भत्ता धकाः बिया 463 रुपियाँ, 64 रुपियाँ वइगु। अले कोठा भाडा जाने गुलि दँ, न्हिं निछाः जाने या मखु ला, जम्मा 95 रुपियाँ कि 90 रुपियाँ पुसा गाः का, लच्छिया। अले हप्ताय् छकः लास तइबी का। उके लास तइबी ला स्वकू ला तइ का, छकू छ्यंगु, छकू क्वँय् गाः, छकू नलु। अले झोला तइबी का। व स्वकू चाहिँ खसिया ला तय्‌का तयाः नयेगु का, मखु ला। अय्‌नं व अन च्वंच्वंसे आः थःपिन्सं थुयाः जाने वल खँ हे मन्त, हला। अले अन थ्यंकाः अय्‌लाः भचा भचा त्वनीगु नं सय्‌का यय्‌का। अन दुधिया धकाः धाःगु पति खाउ, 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 खाउ धाइ, भचा त्वन। अले व नं कयाः धकाः धाःसा न्हिच्छिं ला जाःगु ला वनी मखु, शनिबार गन वनी। व शनिबार जि च्वनाच्वनागु थासय् वाणिज्य बैंक नं दु, कृषि विकास बैंक नं दु, नेपाल बैंक नं फुक्क, फुक्क तास म्हितू सेन्टरय् अन का। थः तास म्हितीगु पति मखु। अले जिं अन सो जुक्ति याना का दु नि। आ, छु याये, टाइमलय् पास याये माल। हे, यो मुसलमान तास खेला जस्तो, मुसलमान जस्तो के यत्रो खाएर, कति उठाएर खानासाना बनाउनु पर्‍यो। कसले बनाउँछ? म बनाइदिन्छु नि धकाः धाइ। अले व बंगुरया ला, बंगुर धायेमाल का, अन सुँगुर सिँगुर स्याइ जुइ। बुधबार व शनिबार हाट लगे जुइ। ला छकः न्याः वना, खसि ला छकः नयेमाल धकाः खसि ला न्याः वना। आ, झीत माःगु ला 1-1.5 किलो का। पिपिउँ, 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 प्यम्ह खसि स्याये धुंकल जिगु पाः वःगु मखु का। व खसि ला हप्ताय् छकः स्याइ जू नि। अन च्वंपिं व जमिनदार समिनदारत वइ, ल मलाई यो आदि धाइ, वं छखः यंकी, वं छखः यंकी, थःगु पालय् मन्त, छगू हे मन्त। ए, यस्तो पनि मान्छ धकाः धाइ। अब के गर्ने ना? कि माछा खानु पर्‍यो कि यो बंगुरको मासु खानु पर्‍यो? बंगुरको मासु, व हे दँ मखु ला। अले न्याना यंकल, व हे अन बंगुरया ला नये नं सय्‌का का खला। अय्‌नं हरेक चिजत चाहिँ, अले तास म्हितेगु त ल सिक धकाः धया, अन भचा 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 तास म्हितेगु सय्‌का। तास ला म्हिते नं सः, तर जितः व चाहिँ ट्रिक मसः का आःतक नं। अले जि तास म्हितेबलय् पासापिन्थाय् चाहिँ पासापिं तास म्हिते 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 धाइबलय् न्यासः रा न्ह्यःने पान बियु। जित्यो भने मैले लाने हो, हार्यो भने यो 500 अहिले नै कलाइ कलाइ सुया सुया इना कायेमाः इना का नि, जि थुलिं अप्वः वने कि छिमित धिबा बी नं मखु, म्हिते नं मखु धकाः जिं। मखु ला। अले त्याइ धकाः धाइबलय् जिन्दगी चाहिँ जसा बूसा न्यासः बियु, त्याइबलय् 100 रुपियाँ, बढी से बढी 50-60 रुपियाँ त्याइ का, 500 थः मिजा तया। या लाइफय् चाहिँ सय्‌का वना। अले जिं छगू अनुभव याना जागिर नये धुंकाः, मखु ला। नेपाल बैंकय् जिं चाहिँ 15 वर्ष 3 महिना जागिर नया। जि न्हापांनिसें चाहिँ गयाउ किसिम मनू धाःसा जितः चाहिँ छगू चाहिँ ह्याङ्की-प्याङ्की मयाः, मखु ला। सुयां चाहिँ सुइतं अझ याना कायेगु, सुइतं चाहिँ झेका धायेगु। मखु ला। जि अले भक्तपुरय् जि अन छनाया 6 वर्ष 11 महिना 26 दिन जूगु च्वनाया अन जिं यक्व हे सय्‌का का, मखु ला। अले अन चाहिँ व प्रोजेक्ट, वर्ल्ड बैंकया प्रोजेक्ट चले जूबलय् व हे प्रोजेक्ट र जिं बांलाः ज्या याःगु चाहिँ पुरस्कारया रूपय् जितः चाहिँ छु धाःसा फिलिपिन्सय् तालिम छ्वत, साउथ एसियन कन्ट्रिजय्। व वनाबलय् नं छगू विभिन्न का, जिन्दगी पहिलो पटक 1 महिना 11 पटक ला 12 पटक चाहिँ हवाईजहाजय् च्वनेमाःगु। जिन्दगी हवाईजहाज धकाः धइ मच्वना मनू। थनं कलकत्ता, कलकत्ता बंगलादेश, बंगलादेशं मद्रास, मद्रासं श्रीलंका, श्रीलंका सिंगापुर, मलेसिया, मखु ला, हवाईजहाज दिकू। मलेसिया अले हाकनं वना चाहिँ, गन वना दकलय् न्हापां। इन्डोनेसिया, जाकर्ता, जाकर्ता फिलिपिन्स, फिलिपिन्सं हानं चाहिँ हङकङ, हङकङ ब्याङ्कक, ब्याङ्कक काठमाडौं वइगु। 1 महिना दुने। अन अनुभवय् चाहिँ ल्याहां वये त्यय्‌काः फुक्कस्यां श्रीलंकाय् छगू घटना घटे जुल का। आः खय्त ला बंगलादेशय् नं जिपिं न्यान्हु च्वनागु खः, बंगलादेशय् नं च्वनागु खः, सिक्क हे तांन्वःसां नं बंगलादेशया व कलेजया व सेन्ट्रल ब्याङ्कया होस्टल दु, होस्टलय् च्वना जम्मा 7 तका पुलियो। जिमित ध्यबा बियातःगु छु धाःसा 90 डलर पर डे बियातःगु दु का। अन यो फाइभ स्टार होटलय् च्वनेयो, व फुक्कं कटाय् यानाः अन हे च्वनेमाः धकाः धइगु कन्डिसन दु। आः सुनां पनि न्हिं 7 तका पुलाः अन च्वनाः नये नं दु, जि नं दु, झीत ला पंखा दयेमाः गाय् गानि, छु मतलब धकाः धयाः श्रीलंकाय् अले अन थुकी मद्रास वये, मद्रासं श्रीलंका, श्रीलंकाय् च्यान्हु झिन्हु च्वना, मखु ला, च्यान्हु च्वना अन। अले अन च्वंक्व पतिकं च्वंथाय् तक फुक्क जिमित चाहिँ गय् धाःसा छगू प्रोटोकल अफिसर बियातःगु दइ, फुक्क चाय्‌की, प्रोजेक्ट चाय्‌की, वर्ल्ड ब्याङ्कया अन गन गन प्रोजेक्ट, वर्ल्ड ब्याङ्कया प्रोजेक्ट अन अन चाय्‌की मखु ला। अले व थासय् चाहिँ जस्तै अन यक्व हे चाःहिल का, मखु ला। अन छता निता चिज चाहिँ गय् धकाः धाल धाःसा जि अन थ्यंकाः छगू शाक्य जिल। अन शाक्य धाल कि, शाक्यमुनि धाल कि खुब मानय् याइगु। आः थ्व बुद्धया सन्तानत धकाः धयाः खुब मानय् याइगु। अले वं नं बुद्धया विषय न्यनी, न्यनी, झीसं ला न्यनागु धकाः धयागु, व हे नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स व पञ्चशील, मखु ला, व नं पञ्चशील ब्वनीबलय् चाहिँ सुरामेरय पमथाना वल कि सुंक च्वनीगु। पञ्चशीलय् छाय् सुंक च्वना, बहनी अय्‌लाः त्वनेमानि धकाः। मखु ला। पञ्चशील भन्ते पञ्चशील ब्वंकल कि व सुरामेरय धकाः धयागु वल कि सुंक च्वनीगु का। व ला पञ्चशील गय् अय्‌लाः ला त्वने मजिल नि, मखु ला। व छगू चाहिँ त्वनीगु का। अले ला अन अले व धुंकाः जिं बुद्धिस्ट चाहिँ अछि चाहिँ जस्तै सानभाइ डंगोलपिं, महेश्वर राज बज्राचार्यपिं फुक्क म्हस्यू, लिपा जिं कोर्स हे ब्वना का। अले छला बिङ, मखु ला, जि त छगू शाक्य बुद्धिस्ट, उके नं बुद्धया वंशज धकाः धयाच्वनापिं। अले बुद्धयापट्टि व इतिहास छगू, मखु ला, थथे बुद्ध मतबलय् दन वन, थथे वल, मचा त्वःता वन धकाः धयागु बाखं ला ब्वनातयागु दु। तर दर्शन ला झीसं ब्वनातयागु मदु नि, छुं मस्यू। श्रीलंकाय् थ्यन, हरेक टाइमय् बहनी बहनी जुल कि, अले उ टाइमय् 1984, उ टाइमय् श्रीलंकाय् नकतिनि नकतिनि व टाइगर्सत, तमिल टाइगर्सत चाहिँ असिं सुरु का। न्हिच्छि तक चाहिँ सुं हे इन्डियनतय् पसः चाहिँ चाइ मखु का अन। इमिसं चाहिँ व इन्डियन पसः धाल कि हे तोडफोड यानाबिउ। अले नयेगु हे दुगुपति मखु का, अय् यानाः च्यान्हु बिदा याना। अले बहनी बहनी जुल कि चाहिँ, अले गुलें छुं बैंकं चाहिँ सति, गुलें छगू सति, छगू घटना। लास्टय् वय्‌तय्‌का सेन्ट्रल बैंकं इमि फाइभ स्टार होटलय् पार्टी बिल का, आः झीपिं ला कन्हय् वनी जुल धकाः। पार्टीलय् अय्‌लाः अय्‌लाः त्वनेधुन, व त्वनेधुन। जूगु घटनात, मखु ला, घटनात लाइफय् गय् जक धाःसा नये नं सःगु मखु का झी चाहिँ दु नि, झीसं व हे धकाः धया। छगू सुप बल तयल का, थेक स्यां ला क्वाङ्क्लाङ क्वाङ्क्लाङ सः वः भा। छु धकाः थेक सियां ला भ्यातना नं वः का। छु थ्व धकाः धयां ला झी व सिपि दु नि, सिपि। घुइँया धाइ नि। व उकी सुप खनी। तेरि नयेला मनय् ला। हानं झी छगू कन्सेप्ट छु धाःसा न्हू चिज, सी फुड चाहिँ नये स्वयेमाः। नये स्वयेमाः थ्व धकाः धया। गय् यानाः नये वा थ्व? नये ला सःगु मखु। अले इमि गय् यानाः नइ धकाः स्वस्वं ला इमिसं टक्क काइ सुइत साली साः का। अले नयेनी धुन वन धुन। अले ल्याहां वय्‌तय्‌का बहनी चाहिँ ल, let's sing our national anthem धकाः धाल का, मखु ला, let's sing धकाः धाल। इमि चाहिँ आः सिंहाली भाषां हैं, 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 हैं धयाः न्वाल, सिंहाली भाषां छु धाल, छु धाल का। अले हाम्रो चाहिँ जिमि थथे धाः, थथे धाः, थथे धाः धकाः धाल, मखु ला। अले वया न्ह्यः मेमि नं हाल का। जि नं सिक्क म्ये हालेमाः, च्वप्वः मदुसां नं म्ये हालेमाः का, सिक्क म्ये हालेमाः, मखु ला। अले म्ये हाला, अन कि अले उले, अन नानगोपालया म्ये हाले बिया, अले थथे धाः धकाः नं धया, मेमि पासापिसं सुनानं न्वइ मखु। अले हालं तुनातये धुन। उ टाइमय्, पञ्चायती टाइमय् व श्रीमान गम्भीर ति गयाः टिडिएस मखु ला, अथे धायेबलय् श्रीमान गम्भीर, आः फुक्क अय्‌लाः तुनातये धुंकूपिं श्रीमान गम्भीर धाल। अले फुक्क बाक्क धायेधुन, अले सारा नेपालीले धकाः धायेधुन, साराले धाल। अले इमिसं धाल, "What is meaning? What is meaning?" धाल का। अले जिं कुतः न्यना, आः जिं थुमित चाहिँ नि धकाः धाये। Look, Shriman means mister. Mister Serious Man Nepali. It is means Mister Serious Man Nepali, art master, brave and art master. होला। आर्ट मास्टर छाय् भूपति जुल नि। होला। अले उलि धायेधुंकाः जि ला न्हिलग्वल। अले, "It's all our kings, kings, kings" धकाः धाये। अज्याःगुलिं चाय्‌कं मचाय्‌कं चाहिँ अले छगू घटना अय् यानाः धाये सिधय्‌क या। वयां निन्हु स्वन्हु न्ह्यः छम्ह व जितः जिमित बियातःगु प्रोटोकलं चाहिँ छु वासः यानाच्वंगु जुयाच्वन धाःसा जिमि च्याम्ह दु का। नेपाल बैंकं निम्ह, जिपिं निम्ह, अले वाणिज्य बैंकं निम्ह, राष्ट्र बैंकं निम्ह, कृषि विकासं च्याम्ह दु का। सुयां हे घडी न्ह्यानातःगु मदु का। सुयां ल्हातय्। अले वं न्यं न्यन का। अले छिमि छाय् सुयां घडी न्ह्याःगु चलन मदु ला धकाः धया। अले अन आः यल ला मवः, बेकुफ ब्वनाच्वन का रे। व प्रोटोकल अफिसर छु गुण छु बान्दा धाःम्ह पति का, जिपिं न्हिच्छि चाहे च्यान्तक च्वना, च्यान्तक वं चाहे का। अले छ चाहिँ गुबलें काठमाडौं वनागु दु ला धकाः धया। मरु धाल का। स्व, काठमाडौं धकाः धया, look. Kathmandu is a very small valley, surrounded by a hill. Like a ball, you know, like a ball, this ball, like a, surrounded by hill. And in the middle of that ball, we have a big clock tower. From every nook and corner, you can see that clock. Sometimes it will so disturb us in the night when it struck the tower. Oh God. And why should we then, from every nook and corner, we can see the towers. And one thing this, and other thing, we don't have a watch factory. We should have to import from, it's very costly. अले ए, अले छु धकाः धया नि। छ गुबलें चाहिँ काठमाडौं वनागु दु ला, येँ वनागु दु ला धकाः धया, मवना धाल का। हो, ठीक जुल का। स्व, जिमि काठमाडौं धकाः धया हो, येँ देय् धकाः धया हो। चासः चिं गुँ घेरय् यानाः बिचय् लाक खाल दु का। थ्व बल दु नि, बल, हो, बल थें तुं का। व बलय् बिचय् लाक जिमि घण्टाघर छगू दु का अन। व घण्टाघर ला न्ह्याथाय् नं च्वनाः स्वःसां घडी खने दु। गुबलें गुबलें ला व घण्टी न्याइबलय् टङ टिङ न्याइगु न्याइ नि, चान्हय् द्यनाच्वनीबलय् डिस्टर्ब याइ जिमित। थुलि बजे जुल धकाः स्यू, न्ह्याबलें स्वःसां, अले छाय् न्ह्यायेमाल घडी? छगू खँ व, छगू जिमिके फ्याक्ट्री हे मदु नेपालय्। आः नेपाल स्मल कन्ट्री, आः उकेसनं चाहिँ भेरी, छु धाये वा, विकास, मखु ला, विकासशील देश जुल नि। अले व ला धात्थें पत्याः जुल। अले पासापिंसं कुतुं च्वंकाः गफ त निकै हुन्छ, मरालाई नि। अथे धाःबलय् मखु ला। अले जिमि उद्देश्य छु धकाः धाःसा, जिमि च्याम्हस्यां उद्देश्य छु धाःसा, न्ह्याबलें हङकङय् घडी न्ह्यायेमानि, घडी न्ह्यायेमानि। छाय् निगः घडी न्याना वनी कि बी मखु धकाः घडी न्यायेमानि। ओ, आः व घडीया सिलसिलाय् छगू हाकनं मेगु छगू घटना जूगु दु का। ब्याङ्ककय् थ्यन, जिपिं लिहां वया। हङकङय् नं न्याना, मखु ला? हङकङय् न्याना। हङकङय् छम्ह नेपाली जिमित थगय् याः धायेगु ला, आः छु धायेगु मखु ला? पासा छम्ह नापलात का अन हे। आः नां छाय् कायेगु ला? अन हे वया ज्या छु धकाः धाःसा, थन छगू एजेन्ट, वया थनयाम्ह छम्ह साहुया एजेन्ट जुयाच्वनाच्वनीगु का। अले उ टाइमय् चाहिँ गिफ्ट पार्सलय् चाहिँ भचा लगाय्म्ह जू का। गिफ्ट पार्सलय्। अले चिचिधंगु सामान, घडी हो, पर्स, छु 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 का, छु का, गिफ्ट धकाः च्वयेगु खनी का। अले हङकङ मखु ला। अले व पासा खः, मचांनिसेंम्ह पासा खः, नापलात का। ए, थ्व, थ्व। अले जि का, आः वनाः सारी सिरी न्यायेके माल, थथे न्याये माल, सुटकेस न्याये माल, व न्याये माल धकाः धया। अले छगू जय नेपाल सारी धाःगु थासय् ब्वनायंकल का व। अले काउलुङय् चाहिँ चुंकी मेन्सन धाःगु पति का, फुक्क नेपालीत, अफ्रिकनत च्वनीगु थाय् का अन। वनाः सारी न्याना स्यना ज्वना वया। अले जिथाय् क्वथाय् थ्यने धुंकाः, "ए, कां ले, गन न्याना, गन न्याना?" धाल। व नं छम्हस्यां छु न्यात, व हे न्याइगु का अन। अले जि नं व हे जय नेपाल सारी ब्वनायंकल। व पासा ला अन कमिसन कयाच्वन। मचांनिसेंम्ह पासा व। अरे, आः थ्व का, थ्व व्यापारी जुयाः का व, वयात जितः घटाय्क बीमाःगुलिं ला वं ला बढय् यानाः काल जिं नि। अय् यानाः थगय् याइगु चाहिँ नेपालीतय्सं थगय् याइगु धकाः धया। अले अन न्याना न्याना वयेत नं ब्याङ्ककय् नं च्वना का मखु ला, ब्याङ्ककय् च्वना, निन्हु स्वन्हु ब्याङ्ककय् च्वना चाःहिल। पासा छम्ह का कृषि विकास ब्याङ्कयाम्ह पासा छम्हस्यां लाकां न्यात का। कलाःम्हय्सित लाकां न्याः मखु ला, ए, हिल पाइन्ट, पेन्सिल हिल पाइन्ट धकाः लाकां न्यात। अले क्वथाय् चाहिँ जिमि प्याकिङ यानाः क्वथाय् च्वं, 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 च्वं। व लाकां चाहिँ थथे यानाः उखे छकः तयु, थुखे छकः तयु स्वइ मखु ला। उखे छकः तयु, थुखे छकः तयु स्वइ। अले के गरेर आयो बिसनजी धकाः धया। के गरेर आयो बिसनजी? यो जुत्ता हेर न, दुवै उस्तै उस्तै भयो धकाः धया। ल, अनि हेरेर लिएर आउनु पर्दैन त यो जुत्ता, दुवै दायाँ दायाँ पर्‍यो नि। च्या का। आः व मीम्हय्सित नं नोक्सान, झीत नं नोक्सान। व अनंत हे 10 बिने वांछ्वये थकल। अले कन्हय् खुन्हु हाकनं विशाल बजारय् गन मेगु लाकां न्यानाः, मखु ला, कलाःम्हय्सित ज्वनाः वन का। व वनीबलय् चाहिँ गज्याःगु गज्याःगु जुइ धकाः दइ। आः गुबलें गुबलें ला उ टाइमय् थज्याःगु नक्सां थःगु पाकेट मतसे वर्ल्ड ब्याङ्कया धिबां भत्ता नं नयाः चा नं हिला वइगु। छुं हे स्यू मखु का। अय्‌नं चाहिँ जिं थःगु नेपाल ब्याङ्कया क्यारियरय् जिं धायेत्यनागु छ, जि जागिरया सिलसिलाय् जि गुबलें नं सुं नं, मखु ला, सुं दबाबय्, अले सुं नं, सुं चाहिँ क्लाइन्ट्सतय्‌त नुगलय् स्याकाः, आः धाइ नि या, ब्याङ्कय् च्वनी कि चाहिँ लोन बीबलय् कमिसन नइ, व नइ, थ्व नइ, थ्व नइ धाइ, मखु ला। व जि जिन्दगीभर चाहिँ व अज्याःगु कस्टमर नाप डिल यानाच्वनाच्वनागु जूगु निंतिं व मेमेपिं स्टाफतय्‌सं ला न्हू लं धकाः त फिना वने मज्यू। म्हिगः लोन ब्यू, थौं न्हू लं फिना वल धाइ व। अज्याःगु तक। तर जिं गुबलें नं सुं क्लाइन्ट्सतय्‌त मखु ला नुगलय् स्याकाः। अले क्लाइन्ट्सतय्‌सं थः बरु, इपिं चाहिँ खुसी जुयाः छुं छुं गिफ्ट बी, मखु ला, गुबलें नयेत सःती, गुबलें गिफ्ट बी। थौं तक नं जि ख्वपय् वनीगु टाइमय् उलिमछि जिं लगानी यानाथकपिं अन दु, मखु ला, यक्व पासापिं दु, अथवा आः पासा हे धायेमाल, अन क्लाइन्ट्सत दु। थौं तक नं जितः राजेन्द्र सर धकाः चाहिँ सम्मानया रूपं थौं तक नं स्वनी का। मखु ला, अले जिन्दगी, अले 2050 सालय् थ्यंमथ्यं वःबलय् नेपाल ब्याङ्कय् छगू उथलपुथल जुल का। फुक्क शैक्षिक अवकाश कयाः वन, सुं वन, अले उबलय् आनन्दभक्त नेवाः मन्त, नेवाःत धकाः तयेगु, अले विश्वम्भर धाःम्ह वल, फुक्क चाहिँ खँय् तयेगु जाल जूबलय् जितः नं, जि बालाजी च्वनाच्वनाम्ह म्येसित कुपण्डोल ब्रान्चय् सरुवा यानाबिल का। कुपण्डोल का, जिगु लास्ट जागिर चाहिँ नेपाल ब्याङ्कय् कुपण्डोल का 2050 सालय्। गन 3-4 महिना हे मच्वना नि जितः स्याङ्जा सरुवा यानाबिल का। अले जिं न्हाचः नं जि जागिर नयाः गुबलें नं धइबलय् जितः छगू छु धाःसा, छं थ्व जागिर जितः दबाब बियाः सुनां जागिर जितः चाहिँ यात धाःसा then and then I will। थौं तक नं जिं थथे हे धायेगु तिनि का। जितः जागिर मखु ला। मय् ना, छिमिसं यदि छिमि नियम मिचय् यानाः सुं नं ज्या याःगु, सुं दबाबय् ज्या याःगु जूसा जिं थ्व ज्या याये मखु। ना, जागिर हे त्वःता वनी। घटना चाहिँ 2050 सालय्।